नारे दादा हाँ? गाय बतलाले ना कौन भाई है? चुप चल साला ये रात कहाँ बुला के ले रे रे साला चुटिया नाम तक गांव के लोग गांव फाड़ दी बोल साला चल ना मार से भेंट कर दे चल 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 साला ये रात के बुले से जाला 12 बजे कहूं भूत तो धली तो हो गए ठीक है कल साला ये रात के मार से भेंट कर दे 12 बजे रात के भूत से हमें बड़ा डर लगले हम ना जाए ए भई चल रास्ता हो ये माले नहीं भेंट कर ले अरे ना रे भूत से डर लगले है मार के तो भगवान ओम तरा फुक छौरी के राउटी में लगा ढुक ओम नमः शिवाय नमः रो छौरी के ओम टमना नमः ओम फोवा शिवाय नमः छो फु ए गुडी आ जा गले रो कस्टमर आ गए ए चला चूजा बात खेल बाबा मोटका केरा घूमे चल जा मेला त बड़का के ला चटी ह ए साला गांव लेवर बाबा कैसे ना बोल चिला चूचा पर आवे दे चिला आज मौका मिलल बा बुनिया झाड़ लेवे दे ठीक बा गुरु जी ओम ग्रीम ग्रीम चुमडाय नमः ओम ग्रीम ग्रीम चुमडाय नमः ना छोड़ बहू रे का के ले जो बहू ना छोड़ बोल बच्चा इसको क्या हुआ है समस्या बताओ इसको एकरा बहुत बड़का भूत धइले बा एकरा कि ना एक और भूत ये कौन सा बुद्ध लग ए तू का एकरा के धरले बताओ सबसे आगे पीछे रखने में ये पीछे वाला कोई सबसे लगा 3 बार लग जाए सबसे पीछे ये लग पेटे क्या को धोने में वो पीछे रहनी तो ए बोल तू कहां रहलस ए जान तो हम कैसे खेलने में रही खाली धान में खाली धान में खेत में रही ए साला तू धर्म के खेल में का करलस रे जान तो धान में खेत में कहाँ रही जो ज्यादा माल से मेरे जाला नहीं ओकरे के सबसे आगे धरी सबसे आगे ओकरे के धरी ई बात करे ओए भूत धइ लिया ओ बा कौन सी मेरी नजर में वो के धरी है ना छू निकलती है रात के सब कोई रात ए तोरा से पहले से पूछे जानी तू छोड़ बे कि ना बता दे हां के बड़ी से मिले जात रहो से बताओ और चंगा तो मोगे से मिले जाते रहो से तो नहीं चल बहन बताओ तन तोरा के चला चल का दाई बता दे अभी चल चल ओए अपना पार पार मुझे से बल्लान पे जा पार चल मेरा पापा ले बता के पानी में छोड़ के बताओ मत अच्छा मत ना छोड़ बहू रे का के ले जो बहू गप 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 भू गप गप हां हम यहां कहां गाड़ी चला के फिर हम आ गए नहीं गाड़ी चले बारी बच्चा तू ठीक हो गला जा तू अपना घरे ठीक हो बा हम जा पानी ठीक हो जा ए चला तोर मौगी बड़ी छिनार बिया रे बहुत बौगा मौगा आ गेल बानी हम गल बन की तोर मौगी छिनार हो गुड़िया भी ओकर रास्ता में जाके घर पर फाटा नहीं जा साले तोरा मौगी के तो फाड़ दे बा तोरा के फाड़ दे जा तावा ह की मौगी के मारदा घेर घेर के मारे आइए के पता रास्ता बा चलाइला हम ही तारा के दिन में थाना बाटे हमारे जमीन हम ही तारा के दिन में थाना बाटे हमारे आइले हम सरावा के दिन थाना बाटे हम आवे दे साला के आज मेहरारू से भेंट कर और छुड़ावत नहीं कर आवे दे वो लोग भाई रे आवत खरो ओकरा के मार जाई
से डॉक्टरों से इलाज ना कर पाइए ना कोनो हॉस्पिटल में कोनो इलाज साले ने इतना मारो कि घर में बूढ़ा जी मेहरारू से भेंट कर आवे तो साले के तनी जौन होई तो देख ले जौन देख ले चलो तनी आज करे साला तू काहे भेंट करे गरस रे कहवा रे ये रे रतिया में भेंट करे गर त भूतो करौ ना गरस साला ना गरस बात से बात तो बोल तेरा मौसी का टीना फाड़ दे चल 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 मुखिया जी के पास।